रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, मेरी उम्मत पर एक ज़माना आएगा जब उलमा की पहचान अच्छे लिबास से होगी, कुरान की पहचान खुश अलहानी से होगी, खुदा की इबादत सिर्फ रमज़ान में होगी। और जब ऐसा होगा तो इस वक्त खुदा मेरी उम्मत पर ऐसे बादशाह को मुसल्लत कर देगा जिसके पास ना इल्म होगा, ना हिल्म, ना रहम होगा। रसूल खुदा फरمود زمانی بر امت من خواهد آمد که علما از لباسهای فاخرشان شناخته می شوند. قرآن از آهنگ دلنشینش شناخته می شود. عبادت خدا فقط در ماه رمضان انجام می شود و وقتی چنین شود خداوند بر امت من پادشاهی خواهد گماشت که نه علم دارد، نه حلم و نه رحمت. अस्सलामुअलैकुम नाज़रीन, ताज़ा तरीन अपडेट्स के लिए कलाम हक़ को सब्सक्राइब करें और इंस्टाग्राम पर फॉलो करें।